भले वहाँ के रउआ लोगन से दूर रहनी, बाकी हरदम वहाँ के रउआ लोगन के बारे में सोचत रहनी। रउआ जौना दोनों बेटा पर नाज रहे, वहाँ सबके नौकरी भी यहाँ अपना कंपनी में लगवानी, ताकि रउआ लोगन के रिटायरमेंट के बाद कोनो तकलीफ ना होखे। हेलो सर, जितने भी नए लोग आए हैं उनकी केवाईसी रिपोर्ट मैंने आपको मेल कर दी है, प्लीज आप चेक कर लीजिएगा सर। ठीक बा। यस। अच्छा सुन, 3 बेर हमरा से फिर बोलू हो, चौथा बार बड़का साइज ले देखा तो कैसन बा। बढ़िया बा। लक्ष्मी, लक्ष्मी जी तनी जल्दी आने आवा। का भइल जी? एने होना। ई देखा, ई हमर माई है और ई बाबूजी। ई माई के गला में चैन देखा तारू ना, ए चैन के किने खाते ना बाबूजी के 3 बेर मार्केट जाके पर रहे, तब से आके माई के पसंद आई रहे। आज वर्षों बाद माई बाबूजी के फोटो देखे के मिलल बा। एगो काम करिए, एकरा के फ्रेम में जड़वा दिया। इला, तब तक ले हम बाहर से कुछ काम निपटा के आवत हनी। खाली काम देखबा, हमरा के कब देखेम? आवतन तो देख ले। अरे बाबू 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 करी बाबू आजा बाबू आजा बेटा, हाँ बेटा बेटा आजा बेटा, आजा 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 बाबू, हम बाबू। ई पागल हुआ का? जी भाई साहब, ये पागल बा, यही से तक विशेष ध्यान रखे के पड़ेला। और इनका बदमाशी पर उनके गुस्सा ना आवे। भाई साहब, दुनिया में कौन ऐसा माई बाप हुई जे अपन पागल बेटा पर गुस्सा करी? पागल हता कहा, हता हमार बेटा नु। चलो आजा बेटा, आजा बेटा, चलो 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 आजा बाबू। एकर मतलब पागल बेटा के माई बाप ज्यादा ख्याल रखेला।